सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हिमाचल प्रदेश के एगो चुनावी रैली में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि खुद के कट्टर ईमानदार कहे वाला खुद हथ भ्रष्ट। सोनपुर मेला के आज बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव करतन उद्घाटन। आज होयत मोकामा आउ गोपालगंज उप चुनाव के गिनती। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 428 जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलन। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में बच्चा नसीम उपस्थित रहलन। देश के पहला मतदाता श्याम नेगी के 106 बच्छर के उम्र में हो गए निधन। बिहार राज्य के उच्च शिक्षा उप निदेशक विभा कुमारी के दिल्ली, पटना, मुजफ्फरपुर में कैकन गो भूखंड के साथे करोड़ों रुपया के अचल संपत्ति भेटायल। मिस्र के कॉप 27 जलवायु सम्मेलन में आज दुनिया के 100 देश भाग ले रहे हैं। पाकिस्तानी प्रधानमंत्री शाहनवाज के खिलाफ केस पर अड़ल हथ पूर्व प्रधानमंत्री इमरान खान। पूर्व नेपाली प्रधानमंत्री के पी शर्मा ओली कहलका कि उ सत्ता में अयलन त भारत से जमीन वापस ले लेतन। अमेरिका में हो रहल मध्यावधि चुनाव में 5 गो भारतवंशी भी ले रहलन है भाग। गया जी रबर डैम में गिरे वाला 7 गो नाला के जल्दीए बंद कर दिल जाए। डाइन के आरोप में डुमरिया थाना के पचमा गांव के 46 वर्षीय महिला रीता देवी के लोग जिंदा जला दिलन। रोज लग रहा है गया जी शहर में जाम, कहे से कि सभे रोड के स्थिति एकदम से पानी पाइप के चलते जर्जर हो गया है। अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में इंग्लैंड श्रीलंका के 4 विकेट से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। उन्हें मेजबान ऑस्ट्रेलिया के हो गए पत्ता साफ। आज भारत के मुकाबला जिम्बाब्वे से होए। जब भारत जिम्बाब्वे से मैच जीतल त ओकरो स्थान सेमीफाइनल में पक्का हो जाए। टेबल टेनिस खिलाड़ी शरत कमल के दिल जायत ई बच्छर के मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार। मुश्ताक अली ट्रॉफी मुंबई हिमाचल प्रदेश के हरा के जीत लेलक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।